हाँ मामा। मेरी बात सुन बेटा, अगर कोई छोटा मोटा काम है ना, आज निपटा ले, काल तन्ने पूरा दिन घर ए रहना है। के बात मामा, कोई खास वजह है के काल घरां रहण की? अगर कोई खुशी की बात है तो वा बता दे मन्ने, राजी राजी रहूंगा। खुशी की बात या सै, अक हामी बहू देखण जावांगे, ठीक सै, तेरे खातर। अर घर नै बेबे सै एकली, इब घरां भी रहना चाहिए कोई ना कोई। जै हामी चल गए तो इसने कौन संभालेगा? मामा, इसा के तकाजा लाग रह्या ताम, न्यू बता दो ना। मन्ने कामयाब होण कोनी द्योगे तामी? ओ बेटा, एक बात बता ना, तम दोनों ब्याह ठाण जोगे हो रहे सो, हैं? थारी उम्र होगी, मैं तो न्यू सोचूं, मेरे भाणजे ने अर भाणजी ने कट्ठा मान ले ब्याह दूं, एक खर्चे में खर्चा लिकड़ जा। के जिद्दी बांध राखी सै इसने? जिद्दी मेरे मामा ने बांध राखी मेरे गैल, ना कि मन्ने बांध राखी। न्यू कहा तड़कै घर नै रहिए, छोरी देखण जाओ, के बात भाई माँ? मैं इस घर में सूं कोनी, मेरे बिना पूछे तम सब किमे तय करण लाग रहे। अगर इतना तो जल्दी है तमें, तो मेरी भाण का रिश्ता करो तम पहला पक्का, ठीक सै? उसने ब्याह ठा के उसने घर तै उसकी डोली उठाओ। कह दी तन्ने अपनी, इब मेरी सुन ले। छोरी देखण जावां हां, ना के हम ब्याह बांधण जावां उड़ै। भाई हाँ गए और उनकी तो छोरी बाहर बैठी, न्यू कहेंगे, भाई तमने देख ली और ले जाओ गेली। तन्ने बेरा है, रिश्तेदारी का सारा बेरा पाड़ना पड़ै है। अपणे लायक सै ना है, मन्ने पसंद आवै ना आवै, देखण जाऊं एक बारी। तेरे बेबे आला तो पक्का कर दिया हमने। कर दिया। फेर इब क्या रामायण छेड़ रहे हो माँ? रामायण के छेड़ रही है, इस खातर छोरी देखण जाऊं, उस खातर नाटै है। ते नाटै तो इबे क्यों हांगा कर रहे हो? हांगे आली कौन सी बात हुई बेबे, मन्ने न्यू बता ना तू, हैं? मैं तो न्यू चाहूँ सूं, तेरे बाबू के जाए पाछे कितने मुसीबतां तै पाल पोस के बड्डे करे सो तम। अरे गाम राम बस न्यू देखे हैं, कुकर भांजी मारां। माँ, तू तो म्हारे गेल इसा व्यवहार करे राखे, जणू हम किसी और के हां। जब ए मेरी बारी में न्यूए करी, अर भाई गेल भी लाग ली। छोरी, के बोलण लाग रही सै? किसे बात का तन्ने ज्ञान भी सै के? जिस बात का ज्ञान ना हो ना, तो वा नहीं बोलनी चाहिए। देख ले भाई मामा, मेरी भाण का, वा मेरी बात भी मेरी माँ ने खारी लागे है, और जो बात मैं कहूँ हूँ, वा भी मेरी माँ ने खारी लागे है। दोनों भाण भाई यही बात खारी लागण लागी जीजी। मेरी बात सुन ले बेटा, रिश्ता पहली चोट में ही कोनी होया करके, कई बार रिश्ते देखने पड़े हैं। आज देखने चालू करांगे ना, साल भर में रिश्ता होगा। किसे की मान ले, न्यू कोनी के आज तेरा ब्याह, मान ले छोरी देखे और कल ब्याह हो गया। वा इसने कौन समझावे? बेरा के हो है, करड़ाई लाग रही हो ने, जिद बेरा नहीं लाग्या करे। एक बार पहली बार छोरी देखण जाओगे और वा ही मन माना निगाह में आ जाए, उड़े पक्का हो जाए, 6 महीने भीतर ब्याह ठा के मन्ने तो जेल के भीतर बंद कर दोगे तामी। भाई, या जेल कोनी, यो सामाजिक परंपरा है। या सामाजिक परंपरा है तो सामाजिक परंपरा की ढाल निभाओ इसने, न्यू किसे के लिए जबरदस्ती मत करो। अरे मामा, छोरी पसंद आने की के बात, मेरे भाई तो दे पसंद आ जाओगा उनका। तो उनका पसंद आ जाएगा, हमने भी तो आगे बन्नो पसंद आओगी, जिब्बे तो बात आगे चलेगी। माँ, तैं तो मानै ही कोनी म्हारी। बस बहुत हो ली यार, घणी सुन ली मैंने थारे दोनों बहन भाइयां की। मेरी बात सुन भाई मामा, मैं इस शादी का बिल्कुल खिलाफ सूं। अगर तम मेरी बिना मर्जी के और बिना उसका ब्याह करना चाहो ना, तो बेशक 100 बार कर दो, लेकिन मैं यो ब्याह करा के राजी कोनी, ठीक सै? तू एक बात बता ना, तू काल का छोरा इसी बड़ी बड़ी बात मारे, और तेरी मर्जी चलेगी, फिर हम खामखा सां, हम किस काम के हैं भाई फिर? हाँ तो मामा, ब्याह भी तो मेरा हो सै, मेरे ब्याह में मेरी नहीं चल रही तो कद चलेगी? अरे हमेशा मैं तो थारी मानता आया सूं, सिर्फ आज ए मैंने अपनी बात थारे सामने रखी होगी। मानना है बेटा, तू सारी बात हमारी मानना है, एक या बात भी मान ले। या बात मानण की कोनी मामा, जिंदगी भर का फैसला है यो। तो जिंदगी भर का फैसला है ना, तो हम किमे गलत फैसला कोन्या करते। न्यू करण लाग रहे हो, जाणे के कुआं में गेरण लाग रहे दोनों बहन भाइयां ने। मेरी बात सुन ले भाई माँ, मेरा बीपी 250 प्लस था, उससे पहला मामा ने कह दे के तो राजी खुशी अपने घर ने चला जाएगा और ना आड़े रहने की कोई जरूरत ना सै। किसी बात करे भाई तू? ठीक कहण लाग रहा हूँ बेबे, मेरे छो में आए पाछे मैं न्यू ना देखा करूँ कि मेरा आगे कौन बैठा है, पीछे कौन बैठा है, किसने के कहण लाग रहा, के नहीं कहण लाग रहा, मैं अपना आपा खो दूंगा, बता दी, हल्ले बता दी। हाँ, आपा तो तू खोए रहा सै, के कमी रहगी, न्यू बता। मेरा मन समझा दिए, अब जोर जबरदस्ती नहीं करा भाई मामा। अब तू काम कर अपना, जा। मेरी बात सुनी, तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। यो देख बेबे, कितनी बड़ी बड़ी बात, अरे इन गोदियां में मन्ने खिलाया, ओड़ जोड़ होया, और यो न्यू कह सै के मामा चल्या जा। भाई, तन्ने बेरा तो सै ना, जिसा वो सै, छो छो में इतना बोल गया, नहीं तो इतनी हिम्मत कोन्या उसकी कि तेरे तै किमे बात सुना दे। इतने माड़े संस्कार ना दे रखे मन्ने उसते। मान गया, मेरी बात सुन बेटा, इब थारा दोनों का खर्चा मैं एक में काढ़ना चाहूँ, गलत तो कोनी है? अक तेरे मामा ने और तेरी माँ ने कर्जवान बनाना चाहो, सारी उम्र कर्जा तारी जाओ, ठीक सै के? यो दुनिया का खा रख्या, यो खुआना कोनी के? मामा, हम कर्जवान कोनी बनांदे, उसके भी कुछ सपने हैं। मन्ने थारी बात मान ली ना, पढ़ण तै नाट्या, आगे पढ़ण तै नाटगी मैं, ब्याह की कही, ब्याह की हाँ भर ली, उसकी तो मन की कर लेण दो उसने। बस, या ही रहगी, थारे दोनों बहन भाइयां की मानी जावां, हम तो किमे सां ही कोन्या, किमे बची खुची इज्जत सै ना, वा और माटी में मिला दियो म्हारी तम। माँ, या बात क्यूकर कहवै तू, हम किमे गलत चालां हां? इतने सामी बोलोगे ना, our new जवाब देओगे, ब्याह तै नाटोगे, जे आस पड़ोस का कोई सुणदा होया ना, तो सीधे न्यू कहेंगे, "फलाणे की छोरी, फलाणे का छोरा।" इतने माँ बाप के सामी बोलना थे। तो माँ, मेरी तो ना मानदी, तेरे एक बेटा, उसकी तो मान ले। एक बेटा है ना, तो इसका मतलब यो कोन्या कि सिर पे बिठा ली उसने। तू भी खड़ी हो और अपना काम कर, जबान ना लड़ाओ मेरे गेली। मैं तो करूँगी माँ अपना काम, पर तन्ने कदे भी कोनी मानी म्हारी। बस, इब जो फैसला मैंने कर दिया ना, वो कर दिया। फिर वो तो ना करवाओ ब्याह, किसके ल्याके डाटेगी उस बन्नो ने? वो मेरा काम सै, ब्याह करवाऊंगा कि ना करवाऊंगा, तू अपनी देख। बेबे, ये तो करड़ा काम हो गया है, ये तो भाई भाण दोनों एक से हो गए, ये दोनों ए कोनी मानदे। कितना एक दिन नहीं मानेंगे, मैं भी इनकी माँ सूं, ठीक है? पाणी तो हमेशा पुल तले तै ही जा है, मेरी ये माननी पड़ेगी। इन्हें नू कोनी बेरा, अरे दुनिया थारा तमाशा की बाट देखे सै, कच्ची कोई ना कोई बात पावे, कोई ना कोई बात पावे, लेकिन इसका समझ में कोनी आंदी छोरे का। आ राखी है, चल नू कर, थोड़ा बहुत किमे बाजार में तो सामान ल्याणा है, वो ले आवां, तड़के चालांगे उड़ै, लेके चालना सै, खाली हाथ थोड़ी जावांगे। चाल बेबे। आजा। हाँ, यो तो के बेरा के कह देगा। या मैं कोई काम जाके आवां सां, घर नै रहिए। चाचा, कहो काका मोनू। हाँ भाई। सै के? के करे था? नहाऊं था। नहाण की तैयारी करे था के? मैं तो चाचा एक छोटा काम आया था, जो साथ दां तो तेरे भतीजा का। मेरे तै? हाँ। और काम? हाँ। बता के काम है? मन्ने कहूँ चाचा देख, तन्ने बेरा है, बाप का हाथ मेरे सर पे कोनी। और मैं नीट की तैयारी खातर अप्रेंटिस लागे, तो मन्ने मेरे कॉलेज की फीस भरनी है। तो उस खातर थोड़े पैसे की जरूरत पड़ेगी, तो आप किमे ओळ छोळ करवा दे ताकि मैं कॉलेज की फीस कर दूँ और मेरी पढ़ाई सै, वो पढ़ाई मैं कंटिन्यू कर लूँ। अच्छा। हाँ। पढ़ाई करेगा, मैं तन्ने पीसे दे दूँ? पीसे तू ना दे चाचा, गाम में तो किसी और कन ठुआ दे। इब गाम में इतना कर ली तो मेरी जान पिछाण है कोनी कि भाई बिना किसी के थ्रू मन्ने पीसे दे दें। तन्ने जाणे है, तू कह दिए, "हाँ भाई, छोरे ने जरूरत है, यो पीसे उल्टे दे देगा, मन्ने पीसे मिल जाएंगे।" मेरी थोड़ी बहुत शर्म सै ना, वा तू तरवा दे, तेरे खातर मैं ब्याज पे पीसे लूंगा, हैं? ठीक है चाचा, कोई बात नहीं, ब्याज ने नहीं दवावे है, तो तू दे दे हमने तो पीसे। मेरी बात सुने, आड़ै आके ना, और ये बात मतलब मत मारे, इब तन्ने चाचा दिख गया, हैं? क्यों चाचा, पूजी कौन से दिन कोनी तू? जा किमे भी मैं घरां काम करूँ हूँ या किते भी मन्ने आणा जाणा पड़े है, हमेशा तेरे तै पूछ के जाऊँ, "चाचा, यो काम करूँ हूँ मैं, यो काम सही है, गलत है?" कड़े तू पीछे छोड़्या, नू बता दे। मन्ने किमे जरूरत कोनी पूछे ताछी की, आई बात समझ में? जिस राह आया है ना, उसे पार चले जा, बोल बाला। एक बात तो है चाचा, लोक दिखावा तो तू बड़ा म्हारे साथ है, लेकिन जिस टाइम पर हमने जरूरत पड़े ना, उस टाइम पर हमेशा पिछवाड़ा दिखावे तू, कदे काम नहीं आया म्हारे। ठीक सै, कोनी आया अर ना मैं आऊं, थारा म्हारा कोई लेगा देगा कोनी। हाँ, क्या ना हो थे, मेरा बाप तो कमाई जांदा अर थारा घर भरया करदा, जित तो तमने लाग्या करदे हम बहुत अच्छे, अर जिस दिन तै मेरा बाप या दुनिया छोड़ के गया ना, उस दिन तै थारे आंख्यां में रड़कां हमें। अरे ठीक सै, छोड़ के गया है तो किमे म्हारे खातर करके गया है, छोटे सां हमी, ठीक है, बड्डा था, के मांग्या हमने उसका हक? हाँ तो ठीक है चाचा, मेरा बाबू बड्डा था तो बड्डा भाई होने का फर्ज निभाया। अगर आज म्हारे सर के ऊपर म्हारे बाप का हाथ नहीं है ना, तो थारा फर्ज बना है, तम निभाओ। म्हारा फर्ज बना सै, मैं करदा, लेकिन तन्ने तेरा मामा घरां बिठा रख्या है ना, सारा बिघन की जड़ यो सै। एक बात बता चाचा, जब मेरा मामा आ गया, ले भाई बालकां ने संभाल ज्या है, अपनी भाण धोरै आ ज्या है, हौसला बढ़ा दे है, तो कोई गलत थोड़ी कराया कि हमने गलत राह पे चलाओ मेरा मामा। गलत राह पे चलाओ है, आज किस तरह आ गए मेरे घर ने? ना तेरा मामा पे ले ले जाके ना। ठीक सै चाचा, टाइम आण पर बताऊंगा तन्ने भी, अब कौन अपना और कौन पराया। याद रख लिए, एक दिन हमें तेरे काम आवांगे। अरे मैं तो याद रख रखी है, जा मेरा पानी क्यों ठंडा करना है, चल। यो देख ल्यो भाईचारा, हैं, इतने घटिया आदमी। अरे हाँ, लिकड़ गई के नींद? देख ले, कोई आ रहा भी सै। कुइयां भी देख ली, छोरे की नींद नहीं लिकड़ेगी। इब आँख लागी थी, आज एतवार था, मैं सोए जाऊं। ले। जुल्म हो गयो। जुल्म हो गया ले भाई। ना हो गया। के चाय पी ले बेबे, पीण दे सै चाय। के बात होगी, क्यों छो में हो रहा सै? के बात होती, वो मोनू मिला था इसका चाचा, सिर पर चढ़ गया है। बोले, "तने रिश्ता करवाया तो क्यों करवाया? हम मर गए थे के?" जिब तेरे ते मना कर दिया था मन्ने भी उसके धोरे ना जाइए, फिर किसने पीले दिए थे तेरे ताई? तू उड़े सामी पगा जाके लड़ाई करेगा। बेबे, तड़के ने इनकी जरूरत भी पड़ेगी, भाईचारा भी जरूरी है, रिश्तेदारी भी जरूरी सै। मैं तो नू गया था। ये बात अपन समझां हां, वे ना समझते। ना समझते। अर तैं नू बता, कॉलेज ना गया आज? आहो भी संडे आज। कौन सा संडे मंडे? तू गेलड़ी बर मन्नै फोन करया था तेरे धोरै, बोले मामा कॉलेज में सूं, फोन कोनी उठाण पाया। अर आज तू घर नै पड़्या सै, जिब एक्स्ट्रा क्लास कोनी तेरी? पिछला संडे थी, काल कोनी थी, रोज रोज ना लाग्या एक्स्ट्रा क्लास। तेरे हाथ में सै कॉलेज, मेरी बात सुण, तन्नै नू कह दी ना एक्स्ट्रा क्लास सै तो उस दिन सै, अर तन्नै नू कह दिया छुट्टी सै तो छुट्टी सै। मैं सारी समझूं, यो टेम म्हारे में के लिकड़्या मेरे चांद। मामा, यो तो सिर्फ एक मन नै समझाण की बात हो सै। थारे टाइम पर कॉलेज होया करते के? एक भी ना था ना कोई छीदा माड़ा पाया करता। बात म्हारे न्यू ही खामखा ढाई ढाई मण की। रहण दे ना भाई, किसकै आगै माथा मारण लाग रह्या सै तैं? इसनै तो नू है, माँ नै किमे बेरा तो हाथ कोन्या, काला अक्षर भैंस बराबर है, जुकर मैं बताऊंगा, नू माँ मान लेगी। ये तो रोला है बेबे, माँ नै किमे बेरा कोनी। ठीक, यो ही तो गलत फायदा उठावैं हैं ये। बात सुनो, यो दूसरा छो है ना, मेरे ऊपर तारण की जरूरत नहीं सै। छो तो दुआया मेरे चाचा मोनू नै, अर यो सारा तारण लाग रहे हो मेरे ऊपर है। आगे पीछे मैं दिखूं हूँ। चलो, मेरी बात सुन, बैठ जा, कित जागा? छाती पर हाथ हो रहा हूँ मैं तो। क्यां तै हो रह्या सै भाई, नू बताइए। कौन से माँ बाप इसे हैं जिसनै अपनी औलाद खारी लागेगी? देख ले, कितने दुखां तै, मुसीबतां तै ओड़ बड्डा कर दिया मन्नै पाल पोस के। नहीं तो कोई और होंदी ना तो ये जो पढ़ाई करण लाग रहा है या ना करवांदे, ये तासले सिर पे उठा उठा के पढ़ाए लिखाए सैं तू। ब्याहण जोगा हो रह्या है, तेरा रिश्ता कर राख्या है। आई बात समझ में? नू कोनी कि भी वो बचपन आले खेल खेली जागा। शर्म कर ले, समझदार हो जा इब भी। मामा। हाँ। मेरी बात सुनो, थारी ओड़ तै तमने रिश्ता पक्का करया है, मेरी तरफ तै ना मानियो ना। क्यां तै ना मानै भाई? के कमी सै छोरी में, नू बताइए। भाई, यो कौन सी बात कह दी? बोले, मेरी तरफ तै। बात क्या होगी? एक बताओ, तू चाहे मेरी माँ चाहे, मेरे ती फोटो लग दिखाई नहीं तमने छोरी की, किसी सै क ना सै क, मेल मिला सै क ना मिला सै क, हैं? अच्छा। अरे तो दूर ए दूर नू पक्का कर दिया। नू बता नै, हमने जो किमे करया है, छोरी देखी है तेरे खातर, किमे गलत छोरी देखूंगी के? हैं? जिसा मेरा चांद बेटा है, उसी चांद बहू ल्याऊंगी। बेबे, यो तो साडा बेइज्जती करवावैगा। अरे मैं तो मखा भाईचारा ही खराब सै, इसकी सोच देख नै, मेरे तै दिखाई ए कोनी। मामा, इसमें सोच वाली कौन सी बात होती? इब जो सही बात कह दी के गलत हो गया किमे? बेटा, देख, जे तेरी सोच या सै भी आज के टाइम में जो चाल रहा है, छोरा छोरी नै आमी सामी बिठा के बात करवा दी, वो काम तो सै कोन्या। क्यों, गाम का परिवार सै, उनके या बात ना मानते। रही बात फोटो की, वा तेरे तै जरूर दिखा दूंगी। जब ना मानते ना, तो यो रिश्ता ही मन्नै मंजूर। अरे, सुणे। भाई, तू चिंता ना करे, मैं सूं नै, एक बार नू ही छो में आया सै यो, अर मैं जो बात कहूंगी ना, मान लेगा, तन्नै बेरा तो सै आजकल के बालकां का। बेबे, मोटी समस्या हो जाएगी, घणा बढ़िया रिश्ता सै, जो नहीं मानेगा तो कुकर के करांगे? निन्ने तो यो भाईचारा दुश्मन है, नुन्ने यो सै यो। कोई बात कोन्या, मन्नै देख, मेरे देवर की तो मैं कह ना सकदी, माने ना माने, क्योंकि उनका तो शुरू तै ही मन्नै बेरा, जिस दिन तै ब्याही आई सूं। वो नू कहूँ, देवर कुहाण के लायक ए कोनी, वो तो नू कहवै सै, ना ही तो मैं थारे बड़ूं अर ना ही मेरे बड़ियो, अगर तू यो रिश्ता करवावैगा तो। यो रिश्ता तो हो लिया, नू कह दे। ठीक सै, इब तन्नै जे आणा है तो थारी मर्जी, ना हो तो थारी मर्जी। हम नू कोन्या कहते कि भाई हाँ, तमनै आणा ही कोन्या, म्हारा काम सै बुलाण का। हम छोरे छोरी के पीले चालू करांगे, नू हाथ में दे के आवांगे कि ले भाई, फलाणे दिन दिन टेक दिया। आगे थारा काम है, जे गाम राम की शर्म तै आओ, चाहे कुकर आओ, बाकी उनकी बात मैं मानण की कोन्या। चल, सही बात सै बेबे, यो तो रह गया भाईचारा, लेकिन एक बार अपणा नरेंद्र नै समझा ठंडे दिमाग तै, ठीक है? नू नहीं भाज्या करै, नाट्या नहीं करै, बचपना कोनी यो। तन्नै एक बात बताऊं, मन्नै जन्म दे राख्या है, मन्नै बेरा है मेरा छोरा किसा क है, कोई बात कोन्या। ये ऊपर ऊपर तै नू छो दिखावै, बाकी घणा नरम दिल का सै। चलो, ठीक सै। इब मेरी बात सुण। हाँ। चाह मन्नै पी ली, पाणी पी लिया, ऊपर तै मौसम सै खराब, मन्नै जाण दे। इबे जाओगा, तड़कै बिक जांदा, बारिश का को भरोसा ना कद आजे। बेबे, मेरी बात सुण ले। देख, उड़ै तो आप सारी बात कोनी कर पांदे। अर आड़ै बैठ आराम। एक तो तन्नै बढ़िया सी चाय प्याऊंगा, अर जितनी सारी बात है ना, सारी बात बताऊंगा तन्नै, मैं कॉलेज में क्यों कोनी आया। चाह कम मीठे की पीऊं, एक तेज मीठे की। तू चाह चू नै छोड़, जो बात है वा बता। इतने दिन ती कॉलेज क्यां तै कोनी आया? अरे यार, के बताऊं मैं, इब तेरे ती बताऊंगा, तू भी न्यू सोचेगी यार, ओडे सी बात नै लेके तू परेशान होया बैठा है। दो कप चाय बनाइए भाई रे, एक बार रे। हाँ। के बात है, बता तो, बात के होगी इसी? किम्मे कोनी यार, घर के रिश्ता पक्का कर दिया। रिश्ता पक्का कर दिया? नू कुकर कर दिया? अर मन्नै नू कही तेरे घर क्यां नै समझा दिए। यार, तू इतना शॉक क्यों होण लाग रही सै? शॉक तो मन्नै होणा चाहिए, रिश्ता तो मेरा होया है। हो लिया, बस कोनी आए तन्नै मनाणे। तेरी बात कोई कोनी मानता, बस मेरे अलावा। तेरे घर के ना मानते तेरी बात, तेरी ए नहीं मानते तो और किसकी मानेंगे? यार, तू भी छो करेगी के, घर के तो मेरी सुणदी नहीं, अर छो तू कर ले, हैं? कम तै कम तन्ने तो यो मेरी बात समझणी चाहिए। तन्ने दुख बढ़ाण की जगह मेरा बांटणा चाहिए। दोस्त है तू मेरी। मैं के समझूं यार, के समझूं, के बात समझूं मैं, बताइए। तू नहीं समझेगी तो और कौन समझेगा? ये मैं तेरे ते बता सकूं हूँ। तू तो इस ढाल बताओ, जणू मैं तेरे घर क्यां धोरै जाऊं और तेरे घर क्यां नै मनाऊं और वे मेरी बात मान जाएंगे। नू थोड़ी होया करे। यार, या बात तो मैं कहणे कोनी लाग रहा तन्ने, तू तो उल्टी लेके पड़न लाग रही है। तू तो इस ढाल कहने लाग रही, जणू सारी गलती मेरी है और मन्ने जानबूझ कर रची गई है। सारी गलती तेरी है। अगर तू तेरे घर क्यां नै मनाता तो वे मान जाते, लेकिन तन्ने मनाणे ना आए। जिस दिन तेरे घर के तेरे ती कहैं ना ब्याह की, और उस दिन तू अपने घर क्यां नै मना लेगी, जिद के बांधूंगा तन्ने। मैं मेरे घर क्यां नै मना लूंगी और मेरे घर के मेरी मानै हैं। यार, तू छोरी है और मैं छोरा हूँ, फर्क सै दोनों में, ठीक है? हाँ, तो यो ही तो फर्क है। मैं छोरी होकर भी अपने घर क्यां नै मना लूंगी और तू छोरा होकर भी नहीं अपने घर क्यां नै मना पाया। यार, तन्ने के लागै अक मन्ने घर क्यां ते कही है कोनी? एक बार नहीं, कोई 100 बार कही होगी मन्ने, और लास्ट में नहीं माने ना, जिद या बात मन्ने तेरे ती बताई। इब के फायदा बताण का? इब तेरा रिश्ता करा है, थोड़े दिन पाछे तेरा ब्याह धर देंगे, बस बात खत्म। और मेरे गेल कोई कांटेक्ट करने की कोई जरूरत कोनी है आगे तो, ठीक है? और मैं जाऊँ। हंसना है, कभी रोना है, पाना है, कभी खोना है, किस्मत का तो यही फसाना है, किस्मत का तो। है पूजा, मन्नै नू बता, जिब देखै लाइट लुइट ना होवै है, तू इसमें यो लगा के खड़ी हो ज्या है, के हो इसतै? माँ, यो पावर बैंक सै, लाइट नहीं हो जद इसमें फोन चार्ज हो जावे है। ना, बैंक की मन्नै नू तो सुणी है, पीसे जमा होवै है, यो फोन चार्ज कद तै होण लग गया? ए मेरी भोली माँ, इसमें फोन चार्ज होया करे, बैटरी होया करे इसमें। लाइट में जब आवे, मैं पहला इसने चार्ज कर ल्यूं हूँ, फिर लाइट नहीं होंदी जब यो फोन चार्ज कर दे हैं। ले भाई, बेरा कोन्या के के देखणा बाकी और रह गया। ये बात तो छोड़, मन्ने कुछ बात करनी तेरे तै। तेरी तो एक ना एक बात तैयार रहे सै, बोल। कितने दिन हो गए भाई, तन्ने बदल्या बदल्या कोनी लागदा? उए खाऊ पड़ खाऊ पड़ रहे जा जमा। भाई, तेरे भाई की तो बातें ना करे, वो तो बचपन तै इसा ही है। शुरू दिन तै उसने तो यही काम करने हैं, जे उसकी बात मान ली तो मर गए, जे ना माने तो नू मर गए। ना माँ, इब 10-15 दिन तै घणा हो रहा है यो, बोल दे जमा सर ना आवे, खाणा पीणा कुछ नहीं करा इसने टाइम तै। देख बेटा, इस बात का तो मन्ने भी ना बेरा के उसका भूत सवार हो रहा है। जिस दिन वो भूत उतरेगा ना, दांसू तो डर रहने लग जाएगा। फिर भी माँ, पूछ तो सके है, कोई प्रॉब्लम हो भाई ने, ना बतांदा हो अपने तै। रहण दे, कोई प्रॉब्लम ना है उसका। प्रॉब्लम ये और सिखा दियो मेरे ताई तम। नू सीधी सीधी कह दियो, कोई समस्या ना हो। फिर माँ, हम थोड़े बहुत पढ़े लिखे का फायदा उठा लिया। हाँ, सही है। कोई कोई तो बात इसी बोल जाओ जो माँ के किमे पल्ला ही ना पड़े। ना माँ, मन्ने नू अच्छा को लागदा। पहला भाई जी ढाल रहा करदा नी, वो ढाल रहंदा ही कोनी। कोई बात ना, अपना आप तो रहन लाग जाएगा। तू क्यों चिंता कर रही सै? जब तेरी माँ बैठी है ना, अर जे घणी चिंता सै, तो आण दे, आज मैं बात कर लूंगी उससे। चिंता तो होएगी माँ, घर में हम दो बहन भाई, एक हंसू हंसू रह जाया करदे, चटापटी। बोलते ही माँ मारना झोटा जो देखा है, बहुत घणा चेंज हो गया भाई। बेटा, जिसे तू सोचे है ना, इसे किमे बात कोन्या है, किमे पढ़ाई की चिंता होगी उसके। फिर भी इसी के चिंता होगी माँ, जो घर में जमा ए मोह कोनी रहा उसका। ए बेटा, वो बेरा कोन्या के डॉक्टरी डुक्टरी वाली पढ़ाई करे है, और उसमें सारा ध्यान पढ़ाई में लगाना पड़ा है। अरे किसे यार दोस्त ने किमे कह दी होगी, तने बेरा तो है उसका। पढ़दा देख्या तने, किसा पढ़ा, घर आके पढ़ा वो? घरे बेशक ना पढ़दा हो, पर नू लगा ले, आज तै पहला के वो घर ना बैठ के पढ़या है? फिर भी देख ले, वो के क्या करे, अपनी क्लास में फर्स्ट क्लास फर्स्ट आया करे है, वो आवा है। बस तने बोलना तो आंदा कोनी माँ किमे। ले, फिर भी मन्ने किमे गलत बोल्या है के? नू तो मेरा नरेंद्र ने सिखा रख्या मेरे ताई, क्लास में वो अव्वल आया करे जिब। नू के जमा ई नू बावली बूच लगा ली तमने। ना माँ, फिर भी भाई तै बात करके देख ले, नू मन्ने अच्छा को लाग रहा। ठीक सै भाई, कर लूंगी बात। और किमे? और कुछ ना माँ, बस। मन्ने तो सोची बेरा कोन्या के बात होगी, इसी दिन बोले मन्ने तो तेरे तै बात करनी है। अरे बेरा था, बात तो वाई निकलनी है, खोदा पहाड़ निकली चूहिया। ये मुंह कानी के देखा मेरे, किमे काम कर ले जाके। ना माँ, आज मैं काम कोनी करूँ, आज काम तू कर ले। नरेंद्र, देख, मेरी बात सुन। तू तो समझे कोनी, लेकिन मैं तेरे तै आज एक बात बतानी चाहूँ। हाँ, बोल यार। देख नरेंद्र यार, मेरी बात समझण की कोशिश करिए। यार, के समझूं यार, के तो तू साफ साफ बोल, मेरे तै के कहणा चाहो यार। हर रोज का यो हो रहा यार, समझा कोनी, समझा कोनी, के कोनी समझदा मैं तेरी? तेरे किते काम, तू काम बता, मैं काम नहीं करता हूँ, तेरे कोई मुसीबत में मैं खड़ा नहीं पांदा हूँ, हमेशा मैं तेरे गैल रहूँ यार, फिर भी तू न्यू कह मन्नै समझदा कोनी, के कोनी समझा मन्नै तेरा? नरेंद्र यार देख, मैं तेरे बिना नहीं रह सकती, मैं तेरे तै बहुत ज्यादा प्यार करूँ, मेरी बात ने समझ। करी सै, तन्नै भी यार इस टाइम पे मजाक भावै सै, यो मजाक करण का टाइम है कोई? मजाक? यार तन्नै मजाक लागे? इतनी हिम्मत करके तो यार मैंने ये बात बोली है तेरे तै। करी सै, मजाक थोड़ी देर का होया करे, अर इस तरह की बातां का मजाक नहीं होया करे, देख। यार मैं मजाक नहीं कर रही, तू मेरी बात क्यों नहीं समझ रहा? मैं मजाक नहीं कर रही। मतलब तू सचमुच में मेरे ते प्यार करे है? हाँ, मैं सच में तेरे तै बहुत ज्यादा प्यार कर रही हूँ। यार आज तक तो ना तन्नै दिखाया, अर आज तेरे एकदम के हो गया? यार मैंने इतनी समझाण की कोशिश करी तेरे तै, बातां बातां में इतने इशारे दिए, लेकिन तू नहीं समझा। यार कुण सी बात है अर कुण से इशारे? मेरे तो इब भी यकीन नहीं हो रहा अक तू सच कहंदी होगी। देख नरेंद्र, तू या बात मान या ना मान, लेकिन या बात सच है, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, ठीक सै? यार देख, मेरी बात सुन, मेरे दिल में कोई फीलिंग ना थी, अर तू मन्नै एकदम बताओगी ना, तो मेरे ते एकदम ते प्यार ना करया जा, मन्नै भी कुछ समय चाहिए। मेरी बात सुन, तू समझ या ना समझ, ठीक सै? मैं तेरे ते प्यार करूँ हूँ तो करूँ हूँ, मैं तेरी हूँ, तेरी थी, तेरी रहूंगी। अगर तू मेरा नहीं होया तो मैं अपनी जान दे दूंगी। तू मेरे प्यार ने समझ या ना समझ। और रही बात टाइम की, मैं तन्नै 10 दिन का टाइम देऊँ हूँ, ठीक सै? उन 10 दिनां में किमे कर सके तो कर लिए, ना मैं तेरे नाम की मरगी, ठीक सै? करी सै, सुणे। चाचा राम राम। राम राम। अरे। हाँ चाचा। कित हांडै है? कित ना, उड़ै राम मेहर कन जा के आया था। अच्छा। क्यों, पीसे की बातचीत करके आया था, 50,000 की जरूरत सी थी, और को घरां काम पड़ गया। तेरे मामा ने तो नहीं लेणी है? किसी बोली बात करण लाग रहा चाचा, मामा आड़े क्यों मांगेगा? मामा गाम में को नाटणिया थोड़ी मामा ने। बात तो तू भी ठीक ए कहवै है। और रिश्तेदारी में तो पीसे जद मान्ने जाया करें, जब चौगरदे तो माणस के हाथ बंध ज्या सैं ना। रिश्तेदारियां तै पीसे ले कुण मुंह भूंडा कराणा चाहवै है, हैं? तो ब्याह टेक दिया तेरा? ना चाचा, पर हाँ, तन्नै ब्याह का नाम लेके मेरे एक बात याद दुआ दी। बात याद दुआ दी? कौन सी बात है? बात या है चाचा, गाम में जितने भी घटिया काम हो ना, वे सारे तू कराया करे। अच्छा काम तो तेरे पै हो नहीं, तो एक और घटिया काम कर दे तू। कौन सा? यो मेरा रिश्ता जो करण लाग रहे हैं मेरी माँ अर मेरा मामा मिलके, यो तू तुड़वा नहीं देगे, किसे ढाल बिजकी मरवाएगी। अच्छा। हाँ, बेरा के है चाचा, इब मैं पढ़ना चाहूँ, मेरी ब्याह की कोई इच्छा कोनी। अर घर के नहीं इस मेरी भाण के चक्कर में मन्नै और लपेटण लाग रहे सैं। तू ए तो सै मेरा खास भतीजा। हाँ। तेरे खातर तो मैं चांद तोड़ के ल्या दूं, ये तो रिश्ता है। सच्ची? हाँ। तो चाचा, मैं न्यू कहूँ, इस नेक काम में तू देर ना लगाइए, जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी यो काम कराइए। चिंता ना करे, न्यू कह रहे चट मंगनी पट ब्याह। वो करके दिखाऊंगा तन्नै मैं। ठीक सै तो, और रही बात, मन्नै दोबारा तेरा आगे जिक्र नहीं करना पड़ा। मतलब भी कोनी। और बोल। बस। नौ हाथ की सोड में सो बेटे। ठीक सै। यो काम तेरा चाचा का है और कर देगा। तो फिर चाची ने कह दे, चाय कॉफी बनवा ले, पी लेंगे। चाची तो भाई नोहरे कान जा री है। तो तू बना ले, मैं हुक्का भर लूंगा इतने। आ जा। और के? ले चल, हम कड़ा हुक्के की। उसमें धरी है गंडासा आले में। सांवली सूरत पे मोहन दिल। भाभी। किस तरह चेहरा मुस्कान सी ल्या री है? क्यों? इब ये म्हारी खुशी भी ना देखी जांदी के तेरे पे? या खुशी थोड़ी देर की है। के कहना चाहो सै, के मतलब सै तेरा? के तू तेरा छोरा का रिश्ता करके राजी हो रही है? वो कह्या करें ना, घर का भेदी लंका ढावे। मतलब, कहना के चाहो सै तू? के मेरा छोरा, के कर देगा मेरा छोरा के तू? मैं के करूँगा? तेरा छोरा ए करा, किमे करेगा वो। जो बात सै ना, वा साफ साफ बता दे मन्नै के या बात सै। जलेबी की ढाल गोल गोल घुमावे ना। तेरा छोरा आया था मेरे धोरे। अच्छा। बोले, चाचा मेरा रिश्ता तुड़वा दे। मेरे छोरे ने या बात तेरे तै कही है? हाँ। हो ए ना सके। दिखा दूंगा। कोई बात ना, दिखा दिए। पर मन्नै एक बात बता, तन्नै शर्म ना आई के? नू हंस हंस के बतान लाग रहा है। उसमें तो बालक बुद्धि है, कोन्या ज्ञान उसने। तै तो समझदार है, ये धोले आ रहे तेरे सिर में। बालक बुद्धि कोनी उसमें, इतना पढ़्या लिख्या, सारी सोचे वो। तो पढ़्या लिख्या ना, पढ़ाई का ज्ञान सै, रिश्तेदारी का ज्ञान ना है उसनै। जिबे तेरा के आगे रो लिया वो। जे उसनै नू बेरा हो ना कि मेरे चाचे की सेख सै, तो वो एक भी बात ना बतावै। वो ठीक आके रोया है मेरे धोरै। नू बोल्या, मन्नै तो कत्ती कुएं में झांकै हैं। अच्छा? हाँ। मेरी औलाद, अर कौन से माँ बाप होगे भाई जो अपनी औलाद नै कुएं में गेरेंगे? तो खून तो म्हारा भी है, हमनै कोनी बेरा के म्हारा खून का? वो खून उस दिन कद जा रह्या था, जिब 2-3 दिन ताईं भूखे पड़े थे औलाद, जिब आके खून नै ना पूछी के ले मैं बाळकां ताईं रोटी लेके आया सूं। तेरा भाई तो सै ना पूछणिया, जी तो भाई कै भीतर बड़गी, मेरा भाई, मेरा भाई। हाँ, मेरे भाई नै पूछ, भाई नै करया है ना सब किमे, जिब तो आज मेरे भाई तै कही रिश्ते की। अरे इसे बात की थारै सुहाण कोन्या, इसे की तो चुभन हो रही है थारै। हाँ, म्हारै तो बात चुभै है। थमनै देख लेंगे ना चुभणिये नै। फिर जे या ही बात सै ना, थारै तै जो बणदी हो ना, वो कर लियो। यो रिश्ता तो होके रहवैगा, अर नू चुटकियां में दिखाऊंगी तमनै कि मेरे बेटे नै ब्याह के ल्याई सूं। तू मन्नै चुटकी बजा के दिखाइए तू मन्नै उड़ै। हाँ, दिखा दी। थारे बरगे तो नू खड़े होके नू ताली बजावेंगे के हाँ, संतोष अपणे बेटे नै ब्याह ल्याई। रोवेगी भाभी, मूधी पट पट रोवेगी। कोई बात ना। देवर नै के कही थी? बिल्ली के कहण तै छिक्का टूटै ना, तो बेरा कोन्या के हो जांदा, पर बिल्ली के कहण तै छिक्का टूटै कोन्या। छिक्का? हाँ। सब किमे टूटेंगे। बस। तू छिक्के ही कह बावली। एक बात बताऊं तन्नै? हाँ। तेरे की ढाळ नै एक कुत्ता था बहमी। अर गाडे लुहारे की गाड़ी थी, उसकै तळै तळै चाल्लै था। वा गाड़ी तो आगे चली गई, कुत्ता नू खड़ा हो गया, जाणिए मेरे ताणी चाल्लै है। वा बात तेरे गेली बण रही है। मेरे गेला कोनी बण रही, और थारे गेला बणेगी। कोई बात ना, टाइम बतावैगा वो तो किसकै गेली बणेगी, किसकै गेली नहीं। पर म्हारे घर के बारे में फालतू बकवास करण की जरूरत नहीं है। या मेरी चेतावनी मानिए, चाहे परामर्श मानिए मेरा। आई समझ में? चल ठीक सै, मेरा रास्ता छोड़। छोड़ राख्या मन्नै तो, आया था रास्ते में। नू बता, के चाहवै सै तू? हैं? के कमी छोड़ दी हमनै? बोलेगा किमे? के नू मुँह कानी देखता रहेगा? के कह के आया तू तेरे चाचे ताईं? हैं? के कह के आया था? रिश्ता तुड़वाण की कही थी। क्यों? मन्नै कोनी करणा ब्याह। क्यों ना करणा? इसनै बताओ, लाट साहब नै ब्याह कोन्या करणा। कितने मुश्किलां तै तो यो रिश्ता पक्का करवाया सै, अर इसे रिश्ते बार बार ना पावै। भाई नरेंद्र, बात सुण ले, यो एक दिन का काम कोनी, ठीक है? तेरे तै कही थी ना, अक भई छोरी देखण लागे, ब्याह करांगे इब तेरा, इसे रिश्ते रोज रोज कोनी मिल्या करै सै। मामा, फिर भाई जद नाट गया था, क्यों हंगा कर रहे हो बार बार? एक बात अच्छी नहीं होंदी। छोरी, तू बीच में ना बोल्या कर, तन्नै के बेरा रिश्ते नात्यां का, हमनै सोचणा सै के अच्छा है के बुरा सै। बोल्या नाट गया था, यो तो सारी उम्र नाटी जागा, इसका के ब्याह कोनी करां? हम तो म्हारी जिम्मेवारी निभावां। बस भाई, बहुत सुण ली इन दोनों की, इन्नै जो मनमानी करनी थी ना वा कर ली। अर तू कान खोल के सुण ले, जे इब नाट्या ना इस रिश्ते खातर, तो अपणी माँ का मर्या मुँह देखेगा। अर जे अपणी माँ नै जिंदा देखणी चाहवै है, तो हाँ भर दे चुपचाप बस। ल्यो, लाट साहब भीतर नै चल्या गया। बेबे, मेरी बात सुण, तू भी बावली हो रही है। या बात कहणी तन्नै के जरूरी थी? नया खून सै यो, के बेरा के सोच जाएगा, अपणे चार पाँच कोनी। माँ, इतना ना किमे हो जावैगा ना, इतना शांति कोनी पड़ै तेरै। के बात, तेरे तै न्यारी समझाणी पड़ेगी के? हम किमे करण लाग रहे, किमे गलत ना कर दे, आई समझ में? नी तो हाथ की तू भी खावेगी, बहुत सुण ली मन्नै तेरी। अरे बीच में बोलण लाग रही है, किमे काम धंधा कोन्या के तन्नै, काम कर ले ना अपणा जाके। दोनों बहन भाइयां नै बेरा ना के सोच राखी सै। बेरा कोनी के बतळा रहे हैं, मानना ही तो कोनी, वा उस तै ऊपर कै, यो उस तै ऊपर कै, हैं? फिर इनका मानण तै ना मानण तै के होवै सै? करणा हो तो रिश्ता आपां नै करणा है। वा बात तो ठीक सै, जब ब्याह पाछै तमाशे करण लग गया तो यो फिर कहण जोगे भी कोनी रहवांगे, इबे तो बात हाथ में सै अपणे। के बावळा सै यो जो ब्याह के बाद में इतने तमाशे करेगा, इसनै के दिखदा कोन्या किमे? बेबे देख, मेरी बात सुण, मैं तो नू सोचूं सूं, भाणजा का अर भाणजी का मेरा आगे ब्याह हो जा, बढ़िया इनका काम चाल जा। ये थोड़े सुख के दिन आए थे, नहीं सदा तन्नै दुख के दिन भोगे सैं। मेरा जीजा था, छोटे छोटे नै छोड़ के मर्या था इननै। वा बात इननै के बेरा, ये तो नू सोचै है, जितने बड्डे सां ना, उतने ही बड्डे थे हम। कोई दुख तकलीफ ना देखी म्हारी माँ नै। बाकी मानण का है कोनी यो। रहण दे, यो के, इसकी छाया भी मानेगी। चलो ठीक सै, जो होगा वो देखा जाएगा, इब के करां। ले, खेत खानी जाणा तो चाल है के? चाल, अपणा तो के तो खेत का ही काम सै, के बाड़े का सै, बस। के करूं, यो काम भी तो जरूरी सै, घरां बैठे के पार पड़ै है। तेरा के कहण लाग रह्या हूँ, इसनै समझा दिए। माँ किते बाहर भीतर आऊं जाऊं जी, रोका टोका नहींगी। उस तै बोलण की टाल कर दिए तू। मैं भी देखूं, कै एक दिन यो बाहर टुकड़े खावैगा दिखाणी, कौन इसनै घरां बिठा बिठा के रोटी खुआवैगा। चलो कोई बात कोनी बेटा, जब तू ए नू चाहवै है तो इस काम में तेरा चाचा साथ देगा। दिन है। और रही बात, माँ तो इसकी शकल देख के भी राजी कोनी, साच्ची बताऊं तो। अच्छा, जरूरत पड़ गई तो आज मेरा भाई याद आ गया।